माधवा माधवा। हो राधिका राधिका माधवा माधवा। होठों पे तेरा नाम हो, होठों पे तेरा नाम हो, हाथों से तेरा काम हो, हाथों से तेरा काम हो, दिल में रहे बस तू ही तू, दिल में रहे बस तू ही तू, दिल में रहे बस तू ही तू, फिर चाहे जो अंजाम हो। राधिका राधिका माधवा माधवा। राधिका राधिका माधवा माधवा। तेरे द्वारे पे आना मेरा काम है, तेरे द्वारे पे आना मेरा काम है, मुझे दर्शन दिखाना तेरा काम है। मुझे दर्शन दिखाना तेरा काम है, तेरे द्वारे पे आना मेरा काम है, मुझे दर्शन दिखाना तेरा काम है, ऐसी रहमत सदा राधिका राधिका माधवा माधवा। राधिका राधिका माधवा माधवा। मधुसूदन हरि मनमोहन हरि, मधुसूदन हरि मनमोहन हरि, दो सहारा मुझे तेरे दर पे पड़ी, दो सहारा मुझे तेरे दर पे पड़ी, तेरी आराधिका राधिका राधिका माधवा माधवा। राधिका राधिका माधवा माधवा। राधिका राधिका माधवा माधवा। राधिका राधिका माधवा माधवा। ओ राधिका राधिका माधवा माधवा। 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 राधा माधव भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीनदयाल भंजन पूरन। ਕਿਰਪਾਲ। ਸ਼੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਗੋਬਿੰਦ ਹਰੇ ਮੁਰਾਰੇ, ਹੇ ਨਾਥ ਨਾਰਾਇਣ ਵਾਸੁਦੇਵ। ਸ਼੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਗੋਬਿੰਦ ਹਰੇ ਮੁਰਾਰੇ, ਹੇ ਨਾਥ ਨਾਰਾਇਣ ਵਾਸੁਦੇਵ। ਸਰਵ ਧਰਮਾਨ ਪਰਿਤਯਜ ਏਕੰ ਸ਼ਰਣੰ ਰਜ ਅਹੰ ਤਵਾ ਸਰਵ ਪਾਪੇਭ੍ਯੋ ਮੋਕਸ਼ਯਾਮਿ ਮਾ ਸ਼ੁਚ। श्रीमद् भगवद गीता अध्याय पंजों, श्लोक क्रमांक, अच्छा बढ़िया। कौन ॿुधाईंदो आहे असांखे? अंकिता, मीठी न, सिमरन, 100% करेक्ट। वाह, ज़ोर सां ताड़ियूं वॼायो। हिकु त ॿुधायो बि कोन था, ऐं कोई ॿुधाए त वरी ठीक सां ताड़ियूं नथा वॼायो, हा न। हरे राम। असां सभिनि खे यादि हुजणु खपे, हा न। केवल माहीअ जी ड्यूटी न आहे, सभिनि जी ड्यूटी आहे, सभु यादि रखूं, छो जो असांजी आत्मा जो उद्धार थियणो आहे। लेकिन असां किथे ध्यानु ॾींदा आहियूं? कोई दुकान ते न वञे ॿ ॾींहं त वेल थी वञे, हा, घर वारा पुछनि तबियत त ठीकु अथई, कुझु थी त न वियो अथई, दुकान ते न वियो आहे, छा थी वियो आहे? आसमान किरी पए धरतीअ ते। पर दरबार ॿ ॾींहं न अचनि माण्हू, 4 ॾींहं न अचनि, कहिड़ो फ़र्क़ु थो पए, हा न। कोर्स पूरो कनि न कनि, ध्यानु हुजे न हुजे, सभिनि खां जेकी ज़रूरी शइ आहे, तत्व आहे, उहो भॻवानु आहे। भॻवान जी भक्ति, सत्संग, उन में कोई बि कोई बंदिश कोन्हे, कोई उन में कोई माण्हुनि जो कोई शर्त कोन्हे, कोई सीख कोन्हे, भई हे करिणो ई आहे, तव्हांखे वेहणो आहे, अचिणो आहे। ध्यानु जो भाई, भॻवान चवनि था जेको जीते जी काम क्रोध खां, उनजो जेको भयंकर तूफ़ान थो अचे उहो सही थो वञे, समर्थ थो थी वञे, उहो ई योगी आहे, उहो ई सुखी आहे। अॻिते भॻवान चवनि था जेको पुरुष अंतरात्मा में ही सुख वारो आहे, ध्यानु ॾिजो, यानी पंहिंजो पाण में ई पाण सां मज़े में आहे, ॿिए कंहिं शइ जी ज़रूरत कोन्हेसि। उनखे सुखी थियण जे लाइ मोबाइल न खपे, टेलीविज़न न खपे, माण्हू न खपनि जेके गपशप कनि अची करे, घुमणु फिरणु न खपे। असां छा थींदो आहे, संधिजी आऊं यार घुमी अचूं काॾे, शिमला घुमी अचूं, हा न। शिमला केरु घुमींदो? शरीर घुमींदो न, आत्मा त सर्वव्यापी आहे। त असांजी बैठक शरीर में आहे, हेॾे घुमी अचिजे, होॾे घुमी अचिजे। लेकिन उहो जेको योगी हूंदो आहे, जेको अंतरात्मा में ही सुख वारो आहे, उनखे कंहिं शइ जी ज़रूरत ई न पवंदी आहे। ॿाहिरियों उनखे सुख जी कोई ज़रूरत कोन्हे, भीतर में ई जेको आत्मा जो आनंदु आहे उन में ई गदगद हूंदो आहे। त सोचो जेके आत्म ज्ञान मिलियो उहो केॾनि भाॻनि वारो आहे, उनखे सभु मिलियो, सुर्ग खां बि मथे हलियो, राजा जे पद खां बि वॾो थी वियो, अरबपति खरबपतीअ खां बि वॾो थी वियो। त भॻवान चवनि था यो अंतः सुखवंत, जेको अंतरात्मा में ई सुख वारो आहे, आत्मा में ही रमण करण वारो आहे। रमण यानी रहण वारो, आत्मा में ही मौज करण वारो, रहण वारो आहे। इहे भॻवान खे चवंदा आहिनि राधा रमण, हा न, राधा सां गॾु रहण वारा आहिनि, राधा जे बिना न रही सघंदा आहिनि, राधा सां गॾु विहार कंदा आहिनि, घुमंदा आहिनि। त अहिड़ी तरह सां आत्म योगी आत्मा में रमण करण वारो आहे, पंहिंजो पाण में। जेको आत्मा में ही ज्ञान वारो आहे, उहो सच्चिदानंद घन परब्रह्म परमात्मा सां गॾु हिकु ई भाव खे प्राप्त सांख्य योगी शांत ब्रह्म खे प्राप्त थींदो आहे, यानी उहो ब्रह्म ज्ञान पाए वठंदो आहे। सांख्य ज्ञान, आत्म ज्ञान, ब्रह्म ज्ञान, इहो सभु हिकु ई आहे, नाला अलॻि आहिनि। ته جيڪو پنهنجو پاڻ ۾ ئي آنند ۾ ٿو رهي، پنهنجو پاڻ ۾ ئي موج ڪرڻ وارو، رمڻ ڪرڻ وارو آ، پنهنجي ئي آتما جي گيان وارو آ، اهو ڀڳوان سان هڪ ڀاو سان جڙيل اهو برهم گيان پائي وٺندو آ. اهو انتهه سکو انت را رامسٿا انتر جوتيريو يه. س يوگي برهم نرواڻم برهم ڀوتو اڌگڇتي. توهان نٿا چئو موبائل گهر رهجي ويو گهرائي وٺون ڀڳوت گيتا ته هوندي نه ٻي ٻي ڀڳوت گيتا جو نه هتي بڙيا 4-5 رکي ڇڏيو ٻيو به ڪوئي پڙهڻ چاهي ته اهو به پڙهي ڀلي ها نه. هري رام هري ڪرشن. پنجويهون اشلوڪ، ڀڳوان چون ٿا جنهن جا سڀ پاپ نشٽ ٿي ويا آهن، جنهن جا سڀ پاپ ڇا ٿي ويا آهن؟ ختم ٿي ويا آهن، نشٽ ٿي ويا آهن، جنهن جا سڀ